की मैं पंकज कटारिया, गुजरात भावनगर से। स्वामी लीलाशाह महाराज की जय। आइए देखते हैं आज की वाणी। जयराम जी की। दिनांक 30 मार्च, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है आनंद किसमें। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि शरीर नाशवंत है, संसार के सभी पदार्थ भी मिथ्या ही हैं, केवल आत्मा ही सत्य और आनंद स्वरूप है। दूसरे पदार्थों से जो आनंद मिलता है, वह भी आत्मा का ही आभास है। आम खाते हो तब तुम्हें मीठा लगता है और समझते हो कि इससे आनंद आता है, किंतु यह आनंद आम से नहीं मिलता, परंतु आम खाते खाते उसमें मन स्थिर होता है, तब उसमें से तुम्हें आनंद अनुभव होता है, किंतु वह क्षण भंगुर है। जब जीव का मन बिल्कुल स्थिर होता है, तब उसे सच्चा और दृढ़ आनंद मिलता है। जयराम जी की। यदि तपस्वी कष्ट नहीं सहेगा तो दुखी होगा। दुख में दुखी होने से दुख बढ़ जाता है। सुख आए तो समझो कि मैंने किसी को सुख दिया है। जयराम जी की। तारीख़ 30 मार्च, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे आनंद छा में। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त शरीर नाशवंत आहे, संसार जा सभु पदार्थ बि मिथ्या ई आहिनि, फ़क़्तु आत्मा ई सत्य ऐं आनंद स्वरूप आहे। ॿियनि पदार्थनि मां जेको आनंद मिले थो, सो बि आत्मा जो आभास ई आहे। अंब खाईंदा आहियो तॾहिं मिठो लॻंदो अथव ऐं सम्झंदा आहियो त उन मां आनंद अचे थो, मगर इहो अंब मां कोन थो मिलेव, पर अंब खाईंदे उन में मन स्थिर थो थिए, तॾहिं थो उन मां आनंद अचेव, पर उहो खन भर आहे। जॾहिं जीव जो मन बिल्कुलु स्थिर थिए थो, तॾहिं उनखे सचो ऐं पको आनंद थो मिले। जयराम जी की। अगरि तपस्वी कष्ट न सहंदो त दुखी थींदो। दुख में दुखी थियण सां दुख वधे थो। सुख अचे त सम्झो मूं कंहिंखे सुख ॾिनो आहे। जयराम जी की। अचे अमीरी अचे गरीबी, राज़ी रखजंइ लीला शाह वरी बि। ओ अचे अमीरी अचे गरीबी, राज़ी रखजंइ लीला शाह वरी बि। हो अचे अमीरी अचे गरीबी, राज़ी रखजंइ लीला शाह वरी बि। रखिया अॻे बि थी ख़याल मुंहिंजा। रखिया अॻे बि थी ख़याल मुंहिंजा। जीअं हलाई लीला शाह मुंहिंजा। जीअं हलाई लीला शाह मुंहिंजा। अचे रहे जी हरेश गुल जी, अथई पारत दरवेश गुल जी। अचे रहे जी हरेश गुल जी, अथई पारत दरवेश गुल जी। अचे रहे जी हरेश गुल जी, अथई पारत दरवेश गुल जी। ओ अचे रहे जी हरेश गुल जी, अथई पारत दरवेश गुल जी। अथई मालूम अहवाल मुंहिंजा। अथई मालूम अहवाल मुंहिंजा। जीअं हलाई लीला शाह मुंहिंजा। अथई मालूम अहवाल मुंहिंजा, जीअं हलाई। ليلا شاهه منهنجا. شڪرانا ليلا شاهه تنهنجا. شڪرانا ليلا شاهه تنهنجا. جيئن هلائين ليلا شاهه منهنجا. جيئن هلائين ليلا شاهه منهنجا. جيئن هلائين ليلا شاهه منهنجا.